आप सबका प्रणाम। हमारे नया वीडियो में आप सबका स्वागत बा। आज का तारीख है 7 नवंबर 2024। आज है छठ पूजा। आप सबके छठ पूजा के ढेर सारी शुभकामनाएं। अभी हम जाइम अपन घर के पास के छठ घाट पर। एजा तो हमारा घर छठ पूजा ना होला, बड़की भाभी करेली, छोटकी भाभी करेली। वो लोग दिल्ली में रहने लोग तो दिल्ली में होला। एजा हमनी के हम माई बाबूजी रहे नहीं जा, माई सब ना हो पावेला तब भाभी के दे दिल बड़ी। ऐसा ही होला, ट्रांसफर हो जाला, बहू के दे दिया जाला, तो वही हिसाब से भाभी कर ली। तो अब एजा ना होला तो एजा हमने के छठ घाट पर जानी जा देखे खातिर, छठ माई के आशीर्वाद लेवे खातिर। जब माई बड़ी तू जेबे ना छठ घाट पर, छठ पूजा जाता नहीं छठ घाट पर। छठ घाट दिखाइम कि हमने के छठ घाट कितना सुंदर सजावल बा, कितना भीड़ होता है, कितना श्रद्धालु सब आवेला, सारा कुछ दिखाइम। ठीक बा, तो बनल रही लोग। हम और माई आगल बनी जा हमारे दोस्त के घरे, इनका घरे छठ पूजा होता तो एजे से फल प्रसादी लेके हमने के घाट पर जाएंगे। छठ पूजा के अवसर पर देखा था नहीं कितना बढ़िया सजावल बा, मंदिर सजा दिया बा लाइट से, मेन गेट बनावल बा घाट खातिर, नीचे चले खातिर कारपेट बिछावल बा। एजा हमारे बाबूजी बानी और चाचा जी बानी बगल के, और पूरा गांव बस्ती के सब लोग बा छठ पूजा करे आइल बा। जब हमारे दोस्त के बड़ भाई अवन दौरा लेके आ गए, हम पहले ही पहुँच गए रहनी। जब बोरिया बिछा के चटाई पे बिछा के बैठे खातिर पहले ही हम आगे रहनी। और अब हम घूमत तनी देखा तनी है जब गंगा आरती हुई अर्घ भेला के बाद शाम के समय बा, और भीड़ देखा तनी घाट पर कितना बढ़िया, बहुत बढ़िया। अर्घ के टाइम हो गए, हम अर्घ दे देनी है। अर्घ देवे खातिर कोई दिक्कत नहीं है, एक आदमी अर्घ देवेला टोटा से, दूध पानी जैसे भी जल से, और बाकी सब एक दूसरा से टच करके छू के कनेक्शन बन जाला। तो बहुत अच्छा मतलब छठ पूजा बहुत बढ़िया है। और जो जाना था हमारे बात से, मतलब शब्द में का बताएं, हम लोग समझ नहीं खा। बस घाट के रौनक देखिए आप सब, बहुत बढ़िया छठ पूजा होला, बड़ा अच्छा फीलिंग्स होला, शब्द में नहीं बता सकते। बाकी आप सब वीडियो देखिए। हाय हाय करो। अमित स्मार्ट लग रहा है। जय छठी मैया। शाम का अर्घ देने के बाद वापस घर जा रहे हैं, और हम भी अपने घर जा रहे हैं। और फिर कल हम लोग आएंगे सुबह के समय में, सुबह का अर्घ के लिए।